जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे। मन मा समागे मन बसिया रे मोर, दिल मा समागे रंग रसिया रे मोर। गांव के लड़की हरों, मतलब एकदम देहात के। और सोचे नहीं रहे कि मैं हा यहाँ तक आहूँ, मोर गाना ला पब्लिक मन इतना पसंद करही करके ना, कभी नहीं सोचे रहे। बस ऐसने एक दिन मन होइस कि गाना लिखतेन करके, और एक गाना ला लिखेन और आ गेन स्टूडियो, भैया ला बताए गाना ला, तो गाना बहुत अच्छा है बोलिस। हाँ, तो फिर मैं बोल कि बनवा दे भैया गाना ला करके। अच्छा, कोन लिखे रहिस गाना ला? गाना मैं ही लिखे रहे हूँ। अच्छा, गाना ला आपे मन लिखे रहे हो? हाँ, मैं ही लिखे रहे हूँ। और एमा जो म्यूजिक दे रहिस हे, ओहा मोर गुरुजी रहिस हे, कुशल दास महंत। अच्छा। हाँ। आप मन सोचे रहे गाना इतना ज्यादा सुपर डुपर हिट हो जाए से कहिके? नहीं, नहीं सोचे रहे, बिल्कुल भी नहीं सोचे रहे। मतलब मैं बनाए हों तो मोला और भी वो नहीं रहिस कि चल जाही गाना करके। अच्छा। हाँ। फिर का बोलथे, मन होइस कि एला सुंदरानी दादा ल देतेन करके, कि ओकरे चैनल में जातिस मोर गाना करके, इच्छा रहिस मोर बहुत ज्यादा। अच्छा, गाना रिकॉर्डिंग कहाँ होएला, हमला बतावा। गाना रिकॉर्डिंग तो होए हे विक्की भैया के यहाँ, अच्छा। भैसमा में, चीतापाली भैसमा में, हाँ। तो गाना जिहाँ के गाना बहुत चलत हे अभी। हाँ, सही बात है, अपन के नाम ला भी तो उभार दिस, हाँ। Music studio. हाँ, पहली तो मोरे गाना हा हिट होइस हे यहाँ से। चैनल तो भैया के नोहे, बाकी अब चलत हे चैनल भैया के, जेमा काजल काजल और मोंगरा मोंगरा ये सब गाना चलत हे। पूरा ये चैनल ला ब्रांड बना दे, दोनों झन मोंगरा, हाँ। ज्योति वगैरह मन पूरा कह सकत हाँ, नहीं, भैया के भी आशीर्वाद है हमन के, विक्की भैया जो है ना, बहुत सपोर्ट करे हे। हाँ, जेकर वजह से हमन के गाना मन ह हिट होथे और आज नाम होथे। हाँ, ओ मन के भी देन हे विक्की भैया के। अच्छा, का जादू डारे गाना तो आप मन के एक तरीका से सिग्नेचर सॉन्ग हो गए, उही नाम से आप मन ला जानते हैं पब्लिक मन। हाँ। लाइव प्रोग्राम में कैसे गाना के क्रेज रहिथे, एकर बारे में कुछ बताहा, पब्लिक मन कितना डिमांड करथे? लाइव में तो तीन बार, चार बार चलबेच करथे। अच्छा, पहली प्रोग्राम ला बता हमला, जब ये लाइव प्रोग्राम के रहा त कितना डिमांड आत रहिस? पहली प्रोग्राम दीपका में रहिस हे, शांति नगर कुछ बोलथे। अच्छा। तो वहीं रहिस हे, तो वहाँ तो मतलब बहुतेच पसंद करथे वहाँ के मन मोर गाना ला। हाँ, और कम से कम पांच बार तो गाच रहे हूँ। अच्छा, ये गाना आप मन ला पहचान दे दिस ना एक तरीका से? हाँ, हाँ। यही गाना के वजह से पब्लिक मन आप मन ला कॉल भी करत हों कि आओ ऐसे हाँ, करके। बस यही गाना से ही फेमस होए हूँ मैं, हाँ, बाकी कोई नहीं जानत रहिन जो। ये तो रहिस आप मन के सिग्नेचर सॉन्ग, जेन सॉन्ग के जरिए से आप मन ला जानथे इंसान मन। एकर बाद कौन सा सॉन्ग रहिस जेन बहुत ज्यादा पॉपुलर होइस? एकर बाद होइस हे कहाँ जाबे टूरी मोला मया म फंसा के। हाँ, और एक ठो तोला मैं मया मया करथों, अभी जो चलत हे। और एक ठो झन निकले कर गोरी ओ, झन छेड़े कर छलिया रे वाला। हाँ, दानी वर्मा के साथ गाए हाँ। जानना चाहबो ना अपन के सिंगिंग सफर के बारे में, कैसे टाइप में अपन के शुरुआत होइस, एकर बारे में थोड़ा बतावा। पहली तो मैं रामायण से ही स्टार्ट करे हूँ। पापा और मामा मन के साथ में रामायण गात रहे। फिर 10-12 साल के उम्र में ये एल्बम के दुनिया में आए हूँ। अच्छा। हाँ। कौन सा ईयर से शुरुआत करे रहे सिंगिंग ला वैसे? उतना तो याद नहीं है मोला, लेकिन हो सके ये 2010। अच्छा, इतना पुराना? हाँ। अच्छा, बहुत बढ़िया। हाँ, बाकी वो गाना मन के कोई महत्व नहीं होइस। अब वैसने गात रहेन का देवा। अच्छा, तो कह सकत रामायण वायण में भी आप मन गायल जात रहिथे, हाँ। देख देख के कोई आप मन ला स्टूडियो में लाइस हे, ऐसे हाँ, बस। अब वो समय उतना वो भी नहीं रहिस हे, आइडिया भी नहीं रहिस हे, तो गात रहेन, मतलब गात रहेन, लेकिन भूल भी गए हों गाना मन ला कि का का गाए। अच्छा, आप मन कहाँ रहिथे, एकर बारे में थोड़ा बतावा। मैं अभी कोरबेच में रथों और खास गांव तो मोर औराई हरे। हाँ, बाकी कोरबा में रहना होथे। अच्छा, शादी वादी हो गया अपन के? हाँ, हो गए शादी। कितना साल हो गए? शादी ला मोर हो गए 3 साल। अच्छा, शिक्षा दीक्षा की बात करबो तो कहाँ तक अपन पढ़ाई लिखाई करे? जीरो। कैसे जीरो? समझ नहीं आवत हे। नहीं पढ़े हों मैं, हाँ। एक भी नहीं पढ़े? हाँ। नाव गाँव भी नहीं लिख सकत? अब नाव गाँव तो लिख लेथों, हाँ। ना, बाकी डिग्री नहीं है मोर करा। स्कूलेच नहीं गए हों मैं, हाँ। अच्छा। हाँ। ऐसे घर में मोह नहीं रहिस का स्कूल उस्कूल जाने से टाइप में करके? अब वो समय कुछ रहिस हे स्थिति तेला जो बता नहीं जा सके कदे। हाँ, सही बात बोल रहे। अब ओकरे सेती ना मोर पढ़ाई नहीं हो पाइस हे। हाँ, बाकी सब चीज आ जाथे अपन पुरती। अच्छा, पढ़ लिख लेथव तब भी से? हाँ, सब। अच्छा, चलो ठीक है। सब आ जाथे। बिना डिग्री बस डिग्री बस नहीं है मोर करा पढ़ाई के। सही बात बोल दिया। अच्छा, एक आध ठो गाना अउ सुनावा जो आप मन के फेवरेट है, दिल के करीब है, जेन ला पब्लिक मन भी पसंद करथे, आप मन ला भी बहुत अच्छा लगथे गाथव त। अब मोर फेवरेट गाना तो है जेला पब्लिक पसंद नहीं करे। अच्छा, फिर भी सुना दो। हाँ, जे गाना मैं हा गाए रहे अनुराग भैया के साथ में, जो अनुराग भैया के चैनल में हावे अभी, वो गाना हरे, हे मोर राजा जी, हे मोर राजा जी, तोरे मया मा हो गयो दीवानी, हे मोर राजा जी, हे मोर राजा जी, हे मोर राजा जी, तोरे मया मा हो गयो दीवानी, हे मोर राजा जी। ये वाला गाना है। बहुत बढ़िया। अच्छा, कितना संग सॉन्ग गा चुके हो अभी तक? उतना पता नहीं है भैया। 100 क्रॉस हो गए हो? 1000 से भी ज्यादा? हाँ, 1000 हो गिस होही। अरे दादा, हाँ, 1000। आइडिया नहीं है, लेकिन 1K हो गए पूरा। हाँ। बहुत सारा मिलियन में भी है, कतेक गाना के है मिलियन में आप मन? मिलियन में तो मतलब वही सात आठ ठन गाना होही, चल दे होही। अब कुछ बताना चाहत हो अपन चाहने वाला श्रोता मन ला, अपन के गाना इतना ज्यादा पसंद करथे छत्तीसगढ़ के पब्लिक मन? अब मतलब का बताओ, बस ओमन के धन्यवाद करथों कि इतना ज्यादा प्यार देवत हे। गांव के लड़की हरों, मतलब एकदम देहात के। और सोचे नहीं रहे कि मैं हा यहाँ तक आहूँ, मोर गाना ला पब्लिक मन इतना पसंद करही करके ना, कभी नहीं सोचे रहे। तो पब्लिक मन के बहुत बहुत धन्यवाद देत हूँ कि मोर गाना ला इतना प्यार और दुलार देथे। आप मन के गाना तो पूरा छत्तीसगढ़ में सुनथे, लेकिन आप मन काखर गाना सुनथा, मोला समझ नहीं आवत। ये ला बताओ कुछ, आप मन के फेवरेट सिंगर छत्तीसगढ़ में? मोर फेवरेट सिंगर हे छत्तीसगढ़ में, एक तो अनुराग भैया ला पसंद करथों और अलका दीदी। अच्छा, आप मन के हे मतलब एक तरीके से आइकॉन वाइकॉन बोलते हैं वैसे ही है। हाँ। ओला देख के सीखे काबर आप? कि छत्तीसगढ़ी जितना भी गाना है ओकरे गाना से स्टार्ट करे हूँ, अलकेच चंद्राकर दीदी के। हाँ। ओखर टोन उन ला सीख के इधर उधर ऐसे हाँ, हाँ, बहुत कुछ मतलब कॉपी करे के कोशिश करन ओला। हाँ, ओकर बहुत पुराना जमाना के सिंगर है। नवरात्रि वाला हो गे, मतलब लोकगीत हो गे, सब गाना ला ओकर कॉपी करन। सारा सॉन्ग मन ऐसे भी होथे जो यूट्यूब में ड्रॉप हो जाथे, लेकिन शॉर्ट वीडियो में व्यू कर देथे। ऐसे कौन सॉन्ग आप मन के वायरल होवत हे जो अभी रिसेंटली में इंस्टाग्राम रील में या शॉर्ट वीडियो में बोलबो? अभी होवत हे झन निकले कर गोरी हो, और तोला मैं मया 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 करथों। अच्छा, ये मन सब वायरल और मन मोर तोर नाम होगे, दिल मोर तोर नाम होगे, जो विक्की भैया के चैनल में डले हे। ये सब गाना अभी चलत हे। अच्छा, तो मया मया बहुत ज्यादा हिट हो रहिस हे, हम देखेन भी ओकर गाना को व्यू अभी 2-3 मिलियन क्रॉस हो चुके, गाना थोड़ा गा देते। तोला मैं मया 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 करथों, तोला मैं मया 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 करथों, तोला मैं मया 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 करथों, तोला मैं मया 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 करथों। जिनगानी सौंपे हों राजा तोला रे, राजा तोर बर मैं हा मरथों। धन्यवाद। और एक गाना जो अभी दानी वर्मा के साथ अपन के वायरल होवत हे इंस्टाग्राम रील में, थोड़ा सुना। हाँ। अच्छा। झन छेड़े कर छलिया रे, मोर पाछू तैं आके। झन छेड़े कर बलमा रे, मोर पाछू तैं आके। दुनिया ला रे बैरी शक हो जाथे, गांव गली मा सब हल्ला हो जाथे। चला, हम बहुत बहुत धन्यवाद देबोन आप मन हमला समय दे एखर लिए।